भांगी जीव कि हीराकुद जलभंडार माड़ी आसिब कि प्रलय पानी हीराकुद डैम असुरक्षित जल जल होई दिसुछि फाट सतरे कौन भांगीजीव हीराकुद जलभंडार सतरे कौन माड़ी आसिब पानीर महाप्रलय सतरे कौन जलरे बुड़ीजीव सारा ओडिशा तेबे केबे ओ केमिति हेबो एमिति कारण हीराकुद डैम रे देखा देइछि फाट जल जल होई दिसि जाउछि हीराकुद को माड़ी आसुथबा विपद आ हीराकुद को विपद पड़िले सारा ओडिशा रे भी घटिजिवो विपदर कड़ा बादल हीराकुद डैम रे किछि होई गले पानी रे बुड़ीजिवो सारा ओडिशा खाली प्रलय नुहे सृष्टि हेबो महाप्रलय माळिकारे हीराकुद बंध भांगिबो बोली सूचना रहिछि माने एहा सत्य होबा पूरा निश्चित किंतु कोन एते शीघ्र माळिकार कथा सत्य होइजिवो सतरे कोन अल्प दिन मध्यरे हीराकुद डैम संपूर्ण भांगिजिवो हीराकुद हेउछि ओडिशार ऐतिह्य और परिचय हीराकुद हेउछि ओडिशार धन संपद ए हीराकुद रे जेतिके पानी रहिछि सेतिके पानी रे भासीजिवो सारा ओडिशा ए बंध थरे भांगिले रिपेयरिंग करबाकू केही जणे भी जीवित नथिबे ए बंधर सामान्य टिके क्षति हेले थळ कूळ केही भी पाइबेनी जो हीराकुदर 4टी गेट खोलिले 14टी जिला बुड़ी जाए से हीराकुद विपदरे पड़िले कौन हेबो थरे चिंता करंतु 24 अंकरे ओडिशा देश रे होइबो जल गहळ एकथा एबे सत हेबाकू जाउछि हीराकुद जलभंडारर फाट स्पष्ट दिसुथिले मध्य एहाकू अवहेला करा जाउछि ओडिशा सरकार गोटे टीम को डकाइथिले किंतु अभिज्ञता नाही बोली सेमाने मना करि दैथिले सरकार एबे एक अभिज्ञ टीम को नै फाट मरामती करबाकू चिंता करूछंती तेबे आमे मध्य आशा करूछु ओडिशार गर्व गौरव हीराकुद बंधरे कोनोसी क्षति न हो हीराकुद सबले सेमिति गर्वरे छिड़ा होई रहिथाउ।